विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में डुअर्स तक कर सभी व्यूवर्स के, सभी दर्शक मन के हुल जोहार जनेला हमरे। और आज हमरे मने इस समय में उपस्थित आही माल बाजार, डुअर्स कर माल बाजार प्रखंड कर यहाँ इस जगह में हन मना आई, जहाँ इस क्षेत्र में बस स्टैंड में, माल बाजार के बस स्टैंड में आई, जहाँ यहाँ हम देख सकिला आदिवासी सहायता केंद्र और आदिवासी विकास परिषद कर अगुवाई में आज यहाँ आदिवासी दिवस पालन करल जाते है। आज आज विश्व आदिवासी दिवस कर उपलक्ष्य में यहाँ एक कार्यक्रम कर आयोजन करल जाए। हमरे में देख सकिला जे कि आदिवासी सहायता केंद्र और अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर अगुवाई में एक कार्यक्रम यहाँ संयोजन होते। साथ ही साथ में हम मन देखिल कि यहाँ कुछ खाद्य सामग्री भी वितरण करल जाते कि यहाँ बताल जाते हैं। मन और भी यहाँ कर जे आयोजक मन है, उमन से बात करके देखो। बीच में शिक्षा बहुत बाद में होला। बाद में होए कर कारण भी यह है कि आगे अंग्रेज बनकर आवे कर आगे आदिवासी समाज में शिक्षा बंद रहे, स्कूल स्कूल खोले को खोले मना रहे। आदिवासी क्षेत्र में कोई ऐसा इतिहास नहीं मिलेला कि ब्रिटिश कर आवल आगे से कोनो स्कूल खुल रहे। अगर तो अंग्रेज बनकर आवल बाद में ही से बेरा से ही स्कूल खोले के लगला। तो ये जो शिक्षा का जो है, वो बहुत ही पिछड़ापन के कारण। विश्व आदिवासी दिवस आज जे आयोजन करल जाते है, एकर मुख्य उद्देश्य का है? एकर मुख्य उद्देश्य है आदिवासी मन के जगाए। मेनली आदिवासी मन जो हैं, बहुत लंबा समय से, भारतवर्ष कर ब्रिटिश जमाना से, उकर से भी 5000 बरस पहले से आदिवासी मन एकदम दबाला हैं। ई मन के हर क्षेत्र में इनका सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक और वो मन कर जे शिक्षा का क्षेत्र में दबाल जा रहे 5000 बरस पहले से। और सही कारण से आदिवासी मन कर अंदर शिक्षा कर कोनो प्रचार प्रसार नहीं होलक और आज भी उ मन कर कोनो इतिहास नहीं मिले। इतिहास जो है, आज एंथ्रोपोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया अगर नहीं रहता तो शायद आदिवासी मन ककार को कोई पहचान नहीं मिलता। भारतवर्ष के अंदर सब कोई विलीन हो जाता। यहाँ देखल जा जाते जे International Indigenous and Tribal Day, who are indigenous? Who are indigenous? ये सवाल पहले उठलक। Who are tribal people? ये कौन है, कहाँ का रहकर? भारतवर्ष में तो बहुत से आदमी हैं, लेकिन इनके बीच में आदिवासी कौन है, ये पहचान कराइया ये रिसर्च के माध्यम से ही होला। की तो ये सारा चीज़ के ये करे के लिए 1990 आसपास एक संगठन बनलक, Indian Council of Indigenous and Tribal People। एक संस्था बनलक 1990 में, ये रामदयाल मुंडा का नेतृत्व में और एक एक किस्कू रहे। ये दोनों का नेतृत्व, एक एक किस्कू रहे, बांकुड़ा का क्रिश्चियन कॉलेज का प्रिंसिपल रहे और रामदयाल मुंडा रहे, रांची यूनिवर्सिटी का प्रोफेसर रहे। ई मनकर अगुवाई में ये संस्था बनलक, जेकर में हम भी एक मेंबर रही कलकत्ता से मेरा कलकत्ता में रहा रही। तो ये संस्था के द्वारा यूएनओ में उकर जे एक उकर एक एक सेक्शन है, जेकर में लेबर मनकर, इंडियन माने भारतीय श्रमिक और देश दुनिया में जितना भी श्रमिक हैं, वर्कर्स हैं, वो मनकर आईएलओ, इंडियन ये इंटरनेशनल लेबर ऑर्गेनाइजेशन बनलक। उकरे बीच में यह उकरे जरिए ये ट्राइबल पीपल के बारे में उनकर चिंतन होलक और चिंतन होलक तो से बेरा सारा विश्व कर आदिवासी मन के बोला लाई। और उ बेरा एक बात चलत रहे कि ये अमेरिका के खोज के करलक? अमेरिका के होला कोलंबस। कोलंबस खोज करलक। हुआ प्रस्ताव होला कि कोलंबस डे मनाया जाए, कोलंबस डे मनाया जाए, ये होला। लेकिन अफ्रीका या अमेरिका कर आदिवासी मन विरोध कर रहे, अफ्रीका कर आदिवासी मन विरोध कर रहे, यूरोप कर आदिवासी मन विरोध कर रहे। काहे विरोध करले? काहे कि कोलंबस जे है अमेरिका खोजलक और अमेरिका में जे आदिवासी रहा रहत रहे, वो सब के नस्ता नाबूद कर दिलक, माने नरसंहार करके वहाँ का आदिवासी मन के मिटलक। तो ये एक बहुत बड़ा इतिहास है। से चलते कोलंबस के विश्व आदिवासी माने आदिवासी मन का कार तरफ से ओकर विरोध करल गेलक और ओकर डे नहीं होला। लेकिन आदिवासी मन के कार लेकिन एक अलग से दिवस मनाए के, अलग से दिवस देवे का मूल मतलब ही है कि उ दिन आदिवासी मन सोचबाई अपन पुरखा मन के बारे में और अपन वर्तमान जीवन के बारे में और अपन जे सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, आर्थिक, हर प्रकार का जीवन में जो भी दरकार है, ओकर बारे में उन्हें सोचबाई, भावना कर करबाई। यही सब बात लेके ये दिन ठीक होला। आज जे यहाँ कार्यक्रम करल जाता है अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और आदिवासी सहायता केंद्र कर अगुवाई में, तो आज हमरे जाने के चाहिए जे कि डुअर क्षेत्र में जे आदिवासी मन के ऊपर इस समस्या का खत्म हो है एखन तक और समस्या अगर खत्म नहीं हो तो सहायता केंद्र बटले या अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बटले उस समस्या के खत्म करे का पहल करल जाते? ये समस्या जो डुअर्स का समस्या है, ये कुछ ऐसा ऐसा मुद्दा है, ऐसी समस्या है जो शहर में समाधान नहीं हुई। जैसे आर्थिक विषय, आर्थिक परिस्थिति आदिवासी मानकर डुअर्स में सबसे बड़ा कमजोरी है, कारण कि ई मानकर एक शुरू से ही चा बगान क्षेत्र में ई मानकर हजरा, ई मानकर तलब बहुत कम रहे, बहुत कम रहे। 1908 की 10 तक 100 रुपया भी नहीं मिलत रहे। कितना रहे ई मनकर हजरा? 67 रुपया, ओनली 67 रुपया रहे। अब 67 रुपया में एखन 200 होला। ये 200 भी किंतु सफिशियंट ना लगे, तो भी ये कई बरस में 67 रुपया से लेके 200 टाइम के आनल गेलक। अगर आगे से वहे बेरा से, जे बेरा 67 रहता, वहे बेरा से अगर 200 की 250 रहता, तब आज का होता को बढ़ते बढ़ते 500 से ऊपरे होता, होता कि नहीं? 500 से ऊपरे होता। और आदिवासी मानठी सब कुछ है, लेकिन पैसा कौड़ी न खे, धन न खे मानठी। आज आदिवासी अच्छा मान कोनो भी बिजनेस करे चाहबाई कि कोई भी काम करे जाल, सेल्फ एम्प्लॉयमेंट लगिन करे चाहबाई, पूंजी कहाँ है? पूंजी कहाँ है आदिवासी मन के? आदिवासी मन का पूंजी, सबसे बड़ा पूंजी है कि जमीन, लेकिन आज जमीन भी है रहा थे। आदिवासी मन कहाँ जब है? यह एक बहुत बड़ा समस्या है। यह सहायता केंद्र से अकेला सॉल्व सॉल्व होने वाला नहीं है। आज विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में आदिवासी समाज के का संदेश देवे के चाहिए? आदिवासी संदेश के रूप में हम तो यही कहो कि आदिवासी मन जागा। अब आदिवासी मन जागा, अपने दिमाग और मानसिक स्थिति के चौड़ा करा और सभी काम में हाथ बटावा। कोई भी काम में घृणा नहीं कर करा। ये नहीं मैं पढ़ ले लिख लो, चा बगान में पाती नहीं तुड़बू कि आदमी जो पढ़लक लिखलक, लेकिन चा बगान में पाती तोड़ा थे, उके का करें, डिसहार्टन कराते। काम से कोई छोटा नहीं होता है, काम से कोई छोटा नहीं होता है। कोई भी काम रहो, आदिवासी मान के करे खाए उके। हमार ये विश्व आदिवासी दिवस का दिन में संदेश यही सबसे अच्छा रही मोर विचार से।